करी परदे में झांकी भगवान की, इसी सोच वाली आंख ना पहचानती। परदे में झांकी भगवान की, इसी सोच वाली आंख ना पहचानती। अब नामदेव 70 साल की उम्र में उसकी घरआली चली गई। कित? उड़ै। अब घरआली जाए पाछै नामदेव के संतान नहीं थी। इब रांडा रोटी कद पोवै? जब जमा जोर की भूख लग गई। शेर सूं घोषणा शेर, शेर सूं उनकी चार रोटी बनाई मोटी मोटी। 4 बजे अब दो आज खा लूंगा, दो तड़के खा लूंगा, नरम रह जांगी। मोटी मोटी पाइया पाइया की चार रोटी बनाई, चारों रोटी वो ये धर कर घिलड़ी लेण पड़ गया घी की। अब चोपड़ दूंगा, इतने घी की घिलड़ी लेकर आया कुत्ता, चारों रोटी खा के अर भाज लिया। पाछै पाछै लाग लिया, न्यू बोल्या, स्वामी जी, सूखी ना खाइयो, चपड़वा लो। अब 2 किलोमीटर कुत्ता आगै आगै, नामदेव पाछै पाछै, कदे पड़ जा, कदे फेर खड़ा जा, स्वामी जी चपड़वा लो। नामदेव ने पकाई रोटी, कुत्ते ने उठाई, पीछे घी का कटोरा लिए जा रहे। बोले, सूखी तो ना खाओ स्वामी, घी तो लेते जाओ, रूप क्यों मुझसे छुपा रहे? तेरा मेरा एक नूर, फिर काहे को हजूर? तने शकल बनाई स्वान की, मुझे बहुत और बेटे, एक बार तीन जनी इकट्ठी होकर बतलावै। अब तुम के बतलाया करो इकट्ठी होंदे? कै तो अपनी सासू की, कै ससुरे की, कै घर आले की। लड़ती हुई तुम न्यू कह तनिए तो बताओ, बालकां की मारी पड़ी हूँ, ना तेरी शक्ल देख कर राजी। बालक कितना आए थे, इसका मतलब माता ना कहा करो माड़ी बात। ध्यान करियो मैं के कहूंगा। तीन जनी इकट्ठी होकर, अरे तुम न्यू ना बतलाया करो। जब ये न्यू बतलानी बाहर न्यू सोचते हो ना सोण लाग रहा होता किसे का। ये मर्द माणस नहीं बतलावैं न्यू। ये तो मेरी माता विचार करो, तीन जनी बतला कर बोले, बेबे के बताऊं रामरती, जमाना बेरा नी जितना बड़ा होंदा जा है ना, उतना ही भूलदा जा सब क्यूं। रोटी खांदा खांदा भूल गया। जब दूसरी बोली, आए भूलू तो मेरा है, मैं बता भी नहीं सकती। तीसरी बोली, आए भूलू तो मेरा, मन्नै बतांदे भी शर्म आवै। जब पहली कह ना मेरा तो थोड़ा ऐसा। एक बार गेहूं की कटाई शुरू हो थी, मैं बोली, सुणै है क्यों राणा? हाँ। फिर तो महीना 20 दिन खेतां में जांगे, रोज तड़के काम छिड़ जाएगा और मंडी में जाए नहीं जा, चाल ना दो के, हाँ, कि आलू गंठे टमाटर लिया महीना 20 दिन के। हो हो, स्याणी बड़ी बात बताई, चल। मेरा दोफारी में चालू हो लिया, मतलब, सब्जी मंडी 5 किलोमीटर, नाल मंडी 15 किलोमीटर। देरानी बीजमल नै के धोखा लाग्या, बतलांदा बतलांदा नाल मंडी में ले गया। दूसरी बोली, हे बेबे, बड्डा आदमी सै, धोखा हो ज्या करै। भूलूं तो मेरा तेरा किसा, अगर वो उसकी बाहण का छोरा हो रहा और मन्नै हंगाला के पिलिया दिया और यो छोटा हाथी ल्याके ठाडा ठोक दिया और आगे बिठा दिया, गला दिया। Our new करिए, वार हो जा तो तड़कै आ जाइए। देरानी बीजमल नै के धोखा लाग्या, म्हारे घरां ले गया। न्यू बोली, हे बेबे, कोई बात नहीं, बड्डा आदमी सै, हो गया होगा धोखा। जब तीसरी कह, भूलूं तो मेरा तेरा किसा, अक एक बार मन्नै ले आओ म्हारे घर पे। अर पूरे बाजार में आण कै न्यू बोल्या, स्याणी, तू खड़ी हो जा रे। अर देख वो मेरी भी, मैं केले ल्याऊं बालकां खातर। अब हो जांदे बालक रोंगे, ल्या। अर 1 किला दूर रह गई थी, मन्नै तो उड़ै खड़ी कर गया चौराहे पर। अर केले लेकर आने 20 मिनट हुई थी, हाथ में केले ले रह्या। अर चुगरदी गेड़ा मार कै आगे खड़्या कर बोल्या, ए, तू इसी लागै जाणू मन्नै देख रखी हो। 20 मिनट में भूल गया, तो माता ये तो भूलूं सै। इधर देख लक्ष्मण रेखा थी तो उसके ऊपर कभी ये भी तो मेरा कुछ भी नहीं। बस इन लड़ा ना करो बेटी, हाथ ठाओ ऊपर, ठाओ हाथ, आज पाछे लड़ियो ना इनके जा। धन्यवाद। जब जब मैं सखी भगवान की, त्रिशूल वाली आंख में।